शुरुआत सब्जी काटने के साथ। राम राम जी सारयां ने, स्वागत आपका हमारे एक और मिनी ब्लॉग में। आज मैं बनाऊंगी आलू प्याज की सब्जी। टमाटर और प्याज मैंने काट कर रख दिए थे और मैं काटने लग रही थी आलू। आलू भी मैंने काट दिए थे। फिर आलू को मैंने अच्छे से धो लिया था। धोने के बाद फिर मैंने चढ़ा दिया था चूल्हे पे कुकर। कुकर में डाल दिया था मैंने तेल। तेल डालने के बाद फिर मैं देखने लगी थी जीरा। जीरा देख्या मैंने साफ करा और फिर मैं वेट कर रही थी तेल पकने का। तेल भी पक गया तो मैंने डाल दिया था जीरा। फिर चूल्हा मैंने अपनी तरफ से सरकाया, मगर सही दिख जाएगा। और फिर मैंने छौंक दी थी सब्जी और डाल दिया था उसके अंदर पानी। पानी डालने के बाद फिर मैंने लगा दिया था उसका ढक्कन। मगर तब तक इसमें सीटी आवेगी, फिर मैं आटा लगा लूँगी। फिर मैं लग गई थी आटा लगाण। मेरे चैनल को कर लो फॉलो, लाइक, कमेंट, शेयर जरूर करा करो। सब मेरे चैनल को सब्सक्राइब कर लो और सपोर्ट करो। कमेंट में बताया करो कैसा लगा हमारा ब्लॉग आपको। और फिर मैंने चढ़ा दिया था तवा। फिर मैं लगी थी रोटी बनाने। यो घी मैंने फ्रिज में धर रखा था, थोड़ा ठंडा सा हो जाए, फिर इसमें रोटी का सही लगता नहीं है, तो मैंने इसको थोड़ा गर्म कर दिया था। एक साइड मैंने रख दी थी चाय बनने के लिए, मगर तब तक चाय भी पक जाएगी। फिर मैंने डाल दी थी इसमें चीनी पत्ती और फिर मैं लगी थी रोटी बनाने। और फिर मैं रोटी बना रही थी, इतने में परी और भी उठ गई थी। फिर परी लगी थी ब्रश करन और फिर मैंने रोटी डाल दी थी तवे पे। फिर मैंने पहली रोटी सेक दी थी और पहली रोटी मैंने गाय की रख दी थी। फिर मैंने बच्चों की रोटी बनानी शुरू करी। फिर मैंने बना दी थी सारी रोटी। तब तक परी और भी रेडी होने लग रही थी। उन्होंने ब्रश कर लिया था उठ के ना सवेरे ही। फिर वे हो गई थी तैयार। फिर मगर तब तक कुकर खोल दिया था मैंने, मगर सब्जी ठंडी हो जाएगी, नहीं तो फिर गर्म रहेगी। फिर मैंने तार दिए थे इनके लंच और डाल के रख दी थी सब्जी। मगर तब तक उन्हें तैयार करूँगी, उनकी सब्जी हो जाएगी ठंडी, नहीं तो फिर ये गर्म रह जावे। और ये बोला, "मम्मी, फिर ढक्कन खुलता कोनी गर्म का।" तो फिर मैंने ये ठंडी होने के लिए रख दी थी और चाय भी मेरी बन के हो गई थी तैयार। फिर मैंने डाल दी थी अपनी चाय। चाय डालने के बाद फिर मैं आ गई थी अपने रूम में। बिस्कुट लिए थे मैंने दो चार। फिर मैं आ गई थी रूम में। देखो कितनी गर्मी हो रही थी। फिर परी बोली, "मम्मी, मेरी चोटी कर दे।" फिर मैंने परी की चुटिया करी। इसकी चोटी करने के बाद फिर आशु बोली, "मम्मी, आज तो मेरा भी चुंडा कर।" फिर मैंने आशु का भी चुंडा करया। मैं पहले ही बोल देती, मैं कहा तो रोवेगी, फिर एक भी बाल इंग तिंग हो गया तो छोटे छोटे तो बाल हैं ना, तो काबू आवे और फिर तो रोवेगी। अक ना मम्मी, मैं रोंदी कोनी, मेरी तो चुटिया ही कर आज। आज फिर मैंने आशु का भी कर दिया था एक चुंडा। और फिर मैं आ गई थी रसोई में उन्हें तैयार करने के बाद। फिर मैंने आशु के लिए मखाने फ्राई करे। फिर मैंने करा चूल्हा साफ। चूल्हा साफ करके फिर मैंने पूरा नीचे को सारा को इसके सारा साफ सफाई कर दी थी। फिर रह गए थे मेरे बर्तन धोने। सब्जी भी मैंने काट दी थी कुकर में, तो फिर मैंने मांज दिए थे बर्तन। बर्तन मांजने लग रही थी मैं। फिर परी और भी अपना नाश्ता कर रही थी बाहर बैठी हुई, उनने भी अपना नाश्ता कर लिया था और मैं यहाँ बर्तन धो रही थी। बर्तन धोने के बाद फिर मैंने यहाँ नाश्ता, फिर बर्तन धो दिए थे मैंने सारे, ऊपर भी लगा दिए थे अच्छे से। मैं कही नहीं भी लगा देती हूँ। ये बच्चों के रहते रहते मेरा लगभग काम निमट ही जाता है। वैसे ले झाड़ू पोछा रह गया था। फिर मैंने सारा करके ना सिंक भी मांज दिया था और यहाँ को पानी पुनी सा सारा साफ कर दिया था। मैं ठा लाई थी झाड़ू, फिर मैं लगाने लगी थी झाड़ू। फिर मैंने झाड़ू लगाया, पहला रसोई में झाड़ू लगाया, फिर मैंने फ्रिज वाले कमरे में को झाड़ू लगाया। फिर झाड़ू लगाने के बाद मैं लगी थी बरामदे में झाड़ू लगाण और फिर मैंने बरामदे में को फटाफट झाड़ू लगाया। बच्चे बोले, "मम्मी, हम जावें।" मैं कहा, "ठीक है बेटे, जाओ।" फिर ये चली गई थी घेर में। आज तो ये घणी वक्त चली गई थी, 7 भी नहीं बजे थे उस टाइम पे। फिर मैंने आंगन में भी झाड़ू लगा दिया था। झाड़ू लगाने के बाद फिर मैंने सारा को लेकर गई मैं आंगन में को समर करने वहाँ गेट लवे। फिर मैंने जाकर गेट लवे इकट्ठा करके सारा डाल दिया था कूड़ा इसके अंदर डस्टबिन में। पानी की बाल्टी भर के लेके गई, इंगा टूंटी भी आ रही थी। मखा ये गेट आगे को धो दियो, मेरो डेली धोया करूँ गेट आगे को। फिर मैंने झाड़ू लगा के ना बुहारे, बड़े बुहारे के गेलो सारा पानी समर दिया था। फिर मैं आ गई थी अपने कमरे में, सिर्फ मेरा कमरा रह गया था झाड़ू बिना। फिर मैंने अपने कमरे में भी लगा दिया था अच्छे से झाड़ू। फिर मैंने लगा दिया था कमरे में भी पोछा और फिर मैं आ गई थी रसोई में। फिर मैंने रसोई में मारा पोछा। रसोई में मारने के बाद फिर मैंने फ्रिज वाले कमरे में मारा। फ्रिज वाले कमरे में मारने के बाद फिर मैंने बरामदे में लगाया। फिर परी घेर में तो वापस आई थी, मखा तो के लेना आई है? मम्मी छुट्टी है। मखा आज क्यां की छुट्टी? अक ना मम्मी, मैं तो झूठ बोल रही हूँ, मैं तो I card लेना आई थी, मैं तो भूल गई थी। फिर हो गया था हमारा कमरा रेडी। देखो कर दी थी मैंने साफ सफाई अपने रूम की भी और मैं भी नहा धो ली थी। और फिर इतने में आ गया इनका फोन। आज के लिए इतना ही।